जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी हमन आहन हमर शादी के एल्बम और वीडियो बर, है ना, भैया के पास आहन अभी हमन हा। मैं दिखा तो देख सकथो संगवारी हो, अभी हमन आहन हमर शादी के वीडियो फोटो बर। ए भैया दिखात हे जो अपन ए भैया? नहीं, ओ भैया दिखात हे, वो ए भैया नोहे। तो संगवारी हो, हमन आहन आज धनोरा और हमर आदरणीय हवे ऋतुराज साहू वीडियोस जो हवे, वहाँ आहन अनिल कुमार साहू जी के यहाँ। तो आज ओकर स्टूडियो में आहन हमन हा बड़ दिन ले, एतिन तेतिन काम के वजह से मोर बेटा के अउ बहू के शादी के वो वीडियो नहीं बना पा रहे हमन हा। तो आज फाइनली they बर आहन। तो देखत हन हमन एल्बम कैसे कैसे बनथे कहिके। तो ये अइसने एल्बम बनथे कि हमला दिखाए जात हे दे। ये अच्छा लगा। वाह, गजब। ये एकदम बढ़िया। लाइटिंग वाइटिंग सही पूरा मस्त। ये बहुत बढ़िया है। तो आप मन देख सकते हो, ये इनका पेपर की क्वालिटी। ये ऊपर अच्छा लगा थोड़ा सा। तो आदि और धनिष्ठा ह देखत हे एल्बम, अपन शादी के एल्बम पूरा बनवाए बर, सेट बनवाए बर। और ये हे अनिल साहू जी, जो ऋतुराज वीडियोस के मालिक हरे और बहुत अच्छा मन शूटिंग करथे, वेडिंग काम करथे। धनोरा में एकर ऑफिस हे, ये ऑफिस ला आप देख सकत हो, एकदम मेन रोड में हे धनोरा में। ये एंट्री है, तो ओकर बाद ना यहाँ से तो मैच चालू हो जाए। तो संगवारी हो, अभी हमन आ गे हन अब वीडियो स्टूडियो से कपड़ा दुकान में, और ये कपड़ा दुकान के ओनर हरे, मालिक हरे। तो योगी राज धनोरा में एकर कपड़ा के दुकान है और बहुत सुंदर कलेक्शन रखे हे मन हा। और आप ला आज बताना चाहूँ कि मोर बहू धनिष्ठा के बड़े भाई मयंक साहू छोटू के जन्मदिन है, तो हमन जावत हन धमतरी। तो हमन कपड़ा से भर देना। हाँ, तो एक कपड़ा दुकान में आ हन, छोटू बर कुछ कुछ कपड़ा ले बर। त भाई मोला चिन्हथस नहीं गा? वाह, वतका बेर नहीं चिन्हों किहिस, अभी किसे कहाथे? थोड़ थोड़ अचानक आवत हे मेमोरी हा कहात हवे। तो भाई के दुकान है, और जब भी आप मन कभी धनोरा, बोरसी आहू दुर्ग में, तो भाई के योगी राज के कपड़ा दुकान में जरूर आहू। बहुत अच्छा कलेक्शन है, आप मन ला देख सकत हो आप मन हा। बड़े शॉप है कपड़ा के, अउ हम मन हा आ हन अभी कपड़ा ले बर, तो हमला देखात हे अउ डिस्काउंट करके दिही। जरूर भैया, हम आपके दुकान में आए हैं ना। तो किसने बुलाया आपको? आप जबरदस्ती आए हो, बुलाया कि बेचारे ने कि आओ मेरे दुकान में? तो आना पड़ेगा। तो संगवारी हो, कभी भी आप मन आहू बोरसी धनोरा में, तो दुकान में जरूर आहू। तो संगवारी हो, ये हमन ले डरे हन अब्बड़ अकन कपड़ा, ये तीन चार ठन ले हन हमन हा जैकेट, और ये शर्ट पैंट ले हन, ये जॉगर ले हन, तो सब ले डरे हन हमन हा। बिल पे करो धनिष्ठा, धनिष्ठा पेमेंट दे। नहीं, मम्मी दे चुकी है पेमेंट। तो भाई हमन ला बहुत सारा डिस्काउंट दिस हे, और हमन हा जब भी आबो भाई दुर्ग से, तोर कपड़ा दुकान में जरूर आबो। अउ हमन अइसने लेथन अब्बड़ अकन, अभी थोड़ा सा कम ले हन, एकर सेती अभी बिल will आखिरी महीना है ना, महीना का आखिरी है, बिल नहीं, बजट नहीं आए है अभी हमर कना, तेकर सेती। बाकी कपड़ा के कलेक्शन बहुत अच्छा है भाई के, बढ़िया बढ़िया कलेक्शन रखे है। अउ ये तीन ठन हमन हा तो संगवारी हो, हमन कर डरे हन खरीदारी, अउ खरीदारी करके अब घर बर निकल गे हन। अभी हमन घर जाबोन, नहाए धोए नहीं हन, बिहने ले घूमत हवन, नहाबो धोबो, ओकर बाद फिर तैयार होके हमन निकलबो धमतरी। धमतरी, धमतरी जाबोन हमन हा। हाँ, मम्मी पापा से मिलवाहूँ आप मन ला। हाँ, आज हमन जाबो धनिष्ठा के मम्मी पापा घर, मइके ओकर। और बहुत कमेंट करथो कि तुम्हार शादी के वीडियो या एल्बम दिखाओ, तो कुछ बहुत जल्दी। बहुत जल्दी। बहुत जल्दी बोल। तो संगवारी हो, हमन हो गे हन तैयार अउ हमन जावत हन धमतरी। आज मोर बहू के भाई के ओकर जन्मदिन हवे मयंक के, तो हमन धमतरी जात हन। तो धनिष्ठा भी तैयार हो गे हे। तो मैं कैसे लगत हों संगवारी हो, बताहू मोला। अउ मैं कैसे लगत हों तेला मोला बताहू, महू बने लगत हों कि नहीं लगत हों। अउ हमन तैयार हो गे हवन, अउ ये दे हमन अभी निकलत हवन धमतरी बर। धमतरी जात हन हमन हा आज। अउ आदि भी तैयार हो गे हे, मोर बेटा हा। चश्मा नहीं लगा आदि? कहाँ है तोर चश्मा? लगा ना, लगा ना, लगा ना। भाई लगा ना, देख मोर बेटा नवा चश्मा ले हे। ओ दे, देख नजर लग गई चश्मा लगा तो। ये आदि चश्मा ले हे। ई चश्मा ले हे आदि हा। तो संगवारी हो, देखो, एमन तैयार हो गया। अरे, दरवाजा ला त लगाओ। तो देखो, धनिष्ठा ह तैयार हो गए, एकदम चश्मा उश्मा लगा के मइके जाए बर तैयार हो गए हे। हमन एकदम अमीर घर के बहू हन। अमीर घर के बहू हन कहाथे धनिष्ठा ह। ये हमर दरवाजा लग गे, मोर बेटा घलोक तैयार हो गए हे झोला झंगड़ी धर के। अब ओमन ला रखेस रे सब ला रे? हैं? यही है ना? तो ये हमन तैयार हो गए हन, हम आप ला बैक कैमरा। तो संगवारी हो, हमन बैठ गए हन गाड़ी में और हो गए हन तैयार। अब जावत हन हमन धमतरी। चले धमतरी चले हम, ऐसे सबो घर के भेजवा देबो, जितना धमतरी वाले हमार पहचान के हैं, तो आज मोर बहू धनिष्ठा के भाई के, बड़े भाई के, छोटू के बर्थडे। एकर ले बड़े, लेकिन ओला सब कोई प्यार से छोटू कथे। हाँ। मयंक नाम है, मयंक साहू। हाँ। तो आप मन ल मिलाबोन हमन ब्लॉग के माध्यम से। अउ आदि भी एकदम चश्मा वश्मा लगा के तैयार हो गए हैं। यो यो हनी सिंह। हम देखत भी वैसे। धनिष्ठा के चेहरा में एकदम मइके जाए के खुशी ज्यादा दिखत है। क्या भाई के बर्थडे ना देखा से। हाँ। शादी से पहले लड़ाई वड़ाई होन, बातचीत भी नहीं करे, निकल दोनों में। अइसने होथे गा, भाई बहिनी में शादी के पहली बिक्कट झगड़ा होथे, लेकिन जब बहिनी हा चल देथे मइके ला छोड़ के, तब भाई के मया ऑटोमेटिक बढ़ जाथे। तब अपने अपन मोर पे मैसेज करत हे, बात हाँ, नहीं होता। काबर बहिनी के कमी कोई पूरा नहीं कर सके। और ऐसे की के तो हमन जावत हन घूमे बर, अउ आप मन ला आज धमतरी धनिष्ठा हमर बहू के मइके के पूरा नजारा दिखाबोन, वहाँ घर परिवार से, हमर घर बाड़ी है तो हाँ, सबसे मिलवाबोन। अउ आज भाई के बर्थडे के सेलिब्रेशन भी मनाबो, जन्मदिन के पार्टी भी आप मन ला दिखाबोन। तो बने रहो हमर मन के संग में, हमर ब्लॉग में, अउ हम आप ला रास्ता दे भी दिखाबो कि हमन जात हन करके। तो संगवारी हो, अब हमन हा पहुंच गे हन, 5 बज के 20 मिनट होत हे अभी, और हमन पहुंच गे हन धमतरी, इंटर करत हन, हमन हा घुसत हन धमतरी में। तो आप मन ला देखात हन हम बैक कैमरा से कि हमन धमतरी पहुंच गे हन। बहुत झन मन कमेंट करथे कि तुमन कहीं जात हो तो पहली से हमन ला बताओ काबर नहीं करके। अच्छा। तो अब एक ठन बात ला बता भी नहीं सका। तो एकर सेती मम्मी अभी इंस्टाग्राम में वीडियो भी बनाइसे कि मैं धमतरी आत हूँ। हाँ, तो अभी ओकर पीछे कुछ लॉजिक रीजन रथे संगवारी हो कि हमन पहली से काबर नहीं बतान करके। और आप मन भी दर्शक मन ह समझदार हो, कोई चीज ला पहली से हमन काबर नहीं बतान का करन करके, ओकर पीछे में कारण ला भी कभी बताहूँ मैं। हाँ, अब हमन धमतरी पहुँच गए हन, आप मन ला बैक कैमरा से हमन ह दिखात हन धमतरी के नजारा। संगवारी हो, ये मा हमन पहुंच गए हन धमतरी, और ये धमतरी के प्रवेश द्वार। धमतरी आपका हार्दिक स्वागत करता है लिखा है, हमर मन के स्वागत करत हे धमतरी ह। तो हमन पहुंच गए हन धमतरी में, आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन मोर मइके। अब मम्मी बाबू साथ खेला, हमन सब झन पहुंच गए हन मइके, आने आ गए हन। ये मोर मइके वाला घर है। ये दे। कैसे जी? बाबा। हेलो करो, हेलो करो, हाय करो, ऐसे कर, हाय करो, हाय करो, हाय, हाय करो। हमर मम्मी बहुत झन पूछथे कोन हे कहिके। ये हरे ओकर छोटे बहिनी है धनिष्ठा के। ये मोर मामी है छोटा ले, मन दोनों झन बड़ी मम्मी है मोर। नहीं, गरम नहीं, ठंडा पानी। ए छोटू, एती आ ना। ए छोटू कैसे शर्मावत हे? लड़की देखे ला आए कि? ए छोटू हरे। ये हरे धनिष्ठा के बड़े भाई मयंक साहू, जेकर आज बर्थडे, लेकिन सब कोई एला प्यार से छोटू कथे, लेकिन छोटे नहीं है, बड़े हे। अउ ये धनिष्ठा के मम्मी हरे, हमर समधिन हरे भाई। और ये ओकर बड़े मम्मी है धनिष्ठा के, ये भी बड़े मम्मी है। अउ ये मामी हरे धनिष्ठा के। तो आज हमन सब कोई हा धनिष्ठा के घर आहन मइके मा, और धनिष्ठा एकदम भारी खुश लगत हे। कैसे धनिष्ठा? हाँ, मैं तो बड़ खुश हूँ। खुशी के मारे बोलन नहीं सकत हे धनिष्ठा। तो ये आ गए हन हमन आज धनिष्ठा के घर। छोटे से घर। कहाँ टिक्की पिक्की गिरा? हाँ। आहो देखो, ऐसे हैप्पी अलग कर दो और बर्थडे को नीचे में लगा देना, ठीक है? तो पहले उसके लिए पहले नापो ना। नाप ना पहले कने कन, एक कन टांग तो। अरे अलग मत कर, वो डबल टेप लाई हूँ ना। हाँ, हाँ। उस डबल टेप में बीच बीच में मार दे, अलग अलग दिखेगा। कुर्सी लात हो, ऊपर में कर, ऐसे हैप्पी बर्थडे, ऐसे सीधा। नहीं, ऐसे आती है। ऐसे आती बेटा। दो लाइन में वो रही। हाँ, पहले ऐसे, फिर नीचे में ऐसे बर्थडे को लटका। ये दे, ये दे, तो नीचे बर्थडे लटका दूंगी। कहाँ लगाई है तू ऐसा? लंबा कर उधर, वहाँ से। चल तो उठा। तो सीधा लंबा रख ना। खीला में बांध। पूरा लंबा रख, बस ऐसे। थोड़ा सा हल्का सा ऐसा झुका दे। अब अलग अलग कर देना है, देख से। हाँ, बस। जय छोटू। छोटू क्रीम पाउडर लगा ले। ये दे, अच्छा लगा था। चुप ना यार, कुछ नहीं है। का होइस त क्रीम पाउडर लगाही त? आज लइका के बर्थडे त क्रीम पाउडर नहीं लगाही? बांध दो, उसी में रह सके। बांध दो। ये बर्थडे के तैयारी हो गए हे, अउ हमन अभी पियत हन चाय। बिना शक्कर वाला। धनिष्ठा, त चाय कैसे बने धनिष्ठा तोर मइके में? एकदम मस्त। हैं? मस्त। नहीं, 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 तोर चेहरा के एक्सप्रेशन कुछ अउ बतात हे। बहुत अच्छा बने भाई। पक्का? काबर अपन मइके के बेइज्जती करा। अउ मैं तो एकदम मुंह बंद करके पियत हूँ। मैं बिल्कुल नहीं बताहूँ मैं हा कि शक्कर नहीं है कहिके। तब हमन फायदा में रहबो कि हाँ, ये कना बाजा। काय चाय? ओ कोन हरे? ओ कोन हरे दे? ओ कोन हरे बाबू, बता दे। नाम बस बताओ ना अपना। नाम। सीढ़ी से जब चिल्लाते आदि। हाँ। कौन है, कौन है? आदि पापा बोल दे। बोल दे, बोल दे। सब झन पापा। तो ये धनिष्ठा हा अपन भाई ला तैयार करत हे, बर्थडे बॉय ला। टूरी खोजना है। टूरी खोजना है। तो ये देख ले रहा, ये धनिष्ठा के बड़े भाई ये मयंक साहू, अउ एकर बर लड़की देखना है। तो बने बने ढंग के, थोड़ा सस्ता, सुंदर, टिकाऊ टाइप के, जो टिक पाए, है ना धनिष्ठा? तो हमन रखना भी नहीं चाहूंगा। हैं? नहीं टिकी तो हमन रखबो भी नहीं। ये बात तोरो ऊपर लागू होथे धनिष्ठा। अगर ते नहीं टिके त हमू मन तोला रखना नहीं चाहबो, नहीं भेज देबो तोला पार्सल करके। काबर धमतरी के बस हर आधा घंटा में चलथे दुरुग से धमतरी। अरे उसको वो कर लेना भाई, कुछ नहीं होना चाहिए। कुछ चाकू ला, हल्का सा, हल्का सा बड़ा कर। चाकू ला? ते बर्थडे में कैसे चाकू लागत हस रे? तो इसको भी काटना है क्या? कैंची ला, कैंची ला वहाँ। तो ये दूल्हा डौका कस तैयार होत हे अभी छोटू ह। बर्थडे बॉय अभी तैयार होवत हे। तो ये बर्थडे के पूरा तैयारी हो गए हे, आप मन देख सकत हो। सबो झन सपरिवार सकला गे हे। अउ धनिष्ठा के मम्मी भी तैयार हो गए हे। हाँ, मैं तैयार हो गया। हाँ, ये तैयार हो गए धनिष्ठा के मम्मी ह। धनिष्ठा बाजू में आ। आ बाजू में, धनिष्ठा। आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। तो ये पूरा फैमिली रेडी हो गए हे केक काटे बर। धनिष्ठा के बड़ी मम्मी अउ ये धनिष्ठा के मम्मी, आप मन ला दोनों झन के फोटोकॉपी दिखात हूँ। ये धनिष्ठा अउ धनिष्ठा के मम्मी एकदम फोटोकॉपी, बाप रे बाप रे, एकदम ऐसे लगत हे जुड़वा बहिनी ये दोनों झन ह। अउ पूरा सब तैयारी हो गई। ये धनिष्ठा के पापा जी ये, ये धनिष्ठा के पापा जी ये अउ धनिष्ठा के भाई ये। ये धनिष्ठा के बड़े मम्मी। अउ धनिष्ठा के मामी, धनिष्ठा के बड़े मम्मी, सब झन ह। अब सब कोई तैयार हे। ये धनिष्ठा के दीदी। दीदी। अउ ओकर बेटा। तो सब केक काटे बर तैयारी चलत हवे। तो आप जम्मो झन आशीर्वाद दुहू मयंक ला, छोटू ला, अउ जन्मदिन हे आज। अउ ये अभी आहन त हमला पता चलिस, खुशी के बात ये हे कि जब मयंक ह पैदा होय रिहिस हे, त अइसने रिहिस हवे, का बोलथे, गुरुवार के दिन रिहिस हे, अउ अग्घन बृहस्पति के वहू दिन रिहिस हे। त मैं ह कहत रिहिस, ओकर बड़ी मम्मी बतात रिहिस हे, वो दिन रखिया के बरी बना रहेन कहिके, लेकिन अभी रखिया बरी ला धनिष्ठा के मम्मी पहिली बना डरे हे। त बरी ल तुमन लाके रख सकत हो कि हमन ह आज जन्मदिन के दिन बरी घलोक बना हन कहिके। अउ ये केक काटे के तैयारी चलत हवे। यस। अभी लगा, फोड़ो ना, रुकना, जल्दी, तो ओकर बाद जैसे हैप्पी बर्थडे में तब फोड़ो। चालू हो गया। अभी लगा। ओकर आगे नहीं जाना चाहिए ना, ऐसा हमन केक नहीं खा सकबो। वो दिन फूटे। टेड़गा नहीं रखते सोना रे, नहीं, ओला टेड़गा रखना रे। नहीं लगे, नहीं लगे। या आदि टेड़गा रखना रे। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to बेटा, हैप्पी बर्थडे टू you. झाड़ू लगात हुए। देख, इधर, इधर, इधर। पहली बार धनिष्ठा अपने मैके में कचरा उठाते हुए। क्या अपने घर में उठा नहीं सकते? अपने घर में नहीं उठा सकते संगवारी हो। हाँ, तो पहली बार देखो एकर घर में धमतरी के मइके में कचरा हो गए हे। काबर कचरा आए हे ओकर घर में। अउ काँव, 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 काँव होवत हे यहाँ। मोर मोबाइल कहाँ हे छोटू? मोबाइल। मोर मोबाइल कहाँ हे? जावत हो? मया दया ल बिल्कुल धरे रहू, त सगा मन ह सब विदा होवत हे। चल हमर घर खुंदनी में। चलो, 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 चलो। अभी तोर का लेती और मोड़ो। हाँ, चलो, खुंद के आबो न हमन, चलो, खुंदनी में। हाँ। हैं? मातर हो गए। लाल बगीचा नहीं जाते हैं, खुंदनी जाते। बता भला। मैं जब भी आता हूँ, तब भी जाता हूँ मैं लाल बगीचा। ये धनिष्ठा के भविष्य है। हैं? हाँ, ये आदि, आदि तुम खड़े हो, आदि तुम खड़े हो। पापा, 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 पापा। हाँ, आदि इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। तो ये धनिष्ठा के भविष्य है, आने वाले 1-1.5 साल के अंदर में अइसने एमन हा गोदी में पाके अपन मइके आही धनिष्ठा हा। कइसे धनिष्ठा? इसने दारू साड़ी लइसे। हाँ, अउ हाँ, देख, हाँ, कइसे? कइसे टंगाहूँ साड़ी? हाँ, अउ कइसे दनादन मारबे? कहीं नहीं लइका, कइसे पोंछ? काकर कपड़ा में पोंछबे, काकर कपड़ा में पोंछबे? जात हस करनी? हाय कर दे, हाय। कइसन जल्दी जात हस? तो ये धनिष्ठा के मइके हरे, हमन आ हन मइके मा। हैं? अब बरदिहा आहे दूध देला। अब ये धनिष्ठा मस्त बइठे हवे। मैं बइठे काम करत हूँ। बइठे काम करत हवे धनिष्ठा ह। और फोटो खिंचवाऊँ कि का? फोटो खिंचवाबे का? अउ ये का नाम हे गुड्डू तोर जी? मोर अर्जुन नाम हे। अर्जुन? हाँ। त ते तो युद्ध में मारे गे रहेस का गा? नहीं, मैं जियत आदमी हूँ। नहीं, मैं जियत आदमी हूँ। एती, एती चेहरा देखा। ये हरे अर्जुन बेटा, और ये दूध देला हे। क्या मस्त, देखो एकदम हमर छत्तीसगढ़ के एकदम परंपरा ला कतका सुंदर मस्त एकदम डार उड़ा के आए हे बेचारा ह। अउ कइसे आए हस जी, फोटो खिंचाहूँ कहिके? नहीं, ये दूध दे बर भी आना। दूध, ते दूध देथस? हाँ। नहीं, गाय दूध देथे, मैं छोड़े ला तुमन। मैं कहत रहेंव, ते दूध देथस का कहिके? नहीं, गाय दूध देथे भाई, ये सिर्फ छोड़े बर। हाँ, लइका छोड़े बर आहे, दूध ये नहीं दे हे, गाय दूध दे हे, तेला ये छोड़े बर आहे। तो ये आ गे हन अब हमन धनिष्ठा के नानी के घर। नानी ना वो? लाल बगीचा हटकेसर जाना था उसमें। हाँ, तो ये नानी के घर आ गे हन हमन हा धनिष्ठा के। और ये नानी के घर हे धनिष्ठा के। ते आ, ते आ, माँ घर आ, बन जल्दी आ। कहीं नहीं हो, 2 मिनट में आ, जल्दी फास्ट आ। हमन अभी आन। ए, नहीं लगे बहन, नहीं लगे। एक नहीं वीडियो करता हूँ। चाची है, मोर चाची। सब जन से मिला, जब कोई मिले आते। हाँ, सब बने बने वो। एक बार भाई बहिनी के फोटो सेशन चलत हवे। हमन आहन धनिष्ठा के नानी घर, अउ दुनों झन देख भाई बहिनी मन फोटो खिंचावत हे अकेला अकेला लुका के, अउ मोर बेटा ल फोटोग्राफर बना दे। आज हम दोनों जन आओ ना, दोनों आदमी आओ ना। अउ ये हमर कचरा बोदरा के फैन मन आहे अब्बड़। कचरा बोदरा देखथो? का पसंद आथे कचरा बोदरा के? झगड़ा? कोन झगड़ा करथे? कचरा करथे झगड़ा के बोदरा करथे? बताओ, जल्दी बताओ, कोन झगड़ा करथे, कचरा के बोदरा? दुनों झन। हैं? दुनों झन? सही में? त कचरा कोन हरे? कइसे लइका मन मोला कचरा कथे हो? ये तो भला धनिष्ठा, ए धनिष्ठा, तोर नानी घर आहन, तोर मइके में तोर लइका मन, ते तोर गाँव के लइका मन हमला कचरा कहाथे, देखे, देख। देखो, असली बात कभी नहीं बोला जाता, भले झूठ बोल लिया करो, असली नहीं बोला जाता। हाँ, देख, एक समझे, मैं कचरा नो हूँ ना, नो हूँ बेटा कचरा। भले मन में छुपा ले करो, छुपा ले करो। हाँ, हाँ, सही बात। ले, मैं मोर फोटो खिंचाए बर आहे लइका मन ह। ए, आदि, फोटो खींचो। आदि फोटो ले दे। हाँ, चलो, आ जाओ, आ जाओ। बारी हो, हमन आज धमतरी में धनिष्ठा के ओकर नानी के घर में और पूरा परिवार है, लेकिन एक खुशखबरी के बात ये है, ये हरे हमर बहिनी मोहनी साहू जी और ये है एक समाज सोशल वर्कर है जो बहुत सारा गरीब मन के लिए बहुत सारा योजना लेके आथे और बहुत सारा काम करथे यहाँ। और ये जुड़े हैं मितान धारा फाउंडेशन संस्था से। ये प्राइवेट संस्था है, लेकिन ये ह शासकीय भी है, अर्धशासकीय है। और ये फॉर्म के माध्यम से जो आप ये फॉर्म देखत हो, मितान धारा फाउंडेशन, ये हरे फॉर्म, एकर फॉर्म ला भरे के शुल्क है 1600 रुपया। और ये फॉर्म ला भर के जतना भी, जो भी गरीब परिवार के सदस्य है, जे मन ह बिहाव नहीं कर सके, जिकर तबीयत खराब हो जाथे या एक्सीडेंट होथे, तो ये जो प्राइवेट संस्था है मितान धारा फाउंडेशन, यहाँ तक कि छट्ठी में भी ये हेल्प करथे 10,000 से लेकर 1 लाख तक। तो जेन जेन मन ला, अगर आप मन ला ये फाउंडेशन से जुड़ना है, सदस्यता लेना है, सदस्य बनना है, तो ये फॉर्म हा हमर बहू कना मिल जाही दुर्ग में, धनिष्ठा कना, और धमतरी में मिल जाही बहिनी मोहनी साहू कना और हमर समधिन कना। तो आप मन हा खटाखट संपर्क करहू और जतना भी गरीब परिवार है, काबर बहुत सारा जरूरत रथे और जो संस्था रथे, प्राइवेट संस्था, हमेशा ओमन गरीब मन के लिए मदद करथे। तो सबले पहिली मैं हा मोहनी बहिनी के मोबाइल नंबर बतात हों, जे मन ला आप मन ला संपर्क करना होही, बहिनी के मोबाइल नंबर में संपर्क कर लूहू। तो अगला आवाज मोहनी बहिनी के। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ छत्तीसगढ़ महतारी महिला एसोसिएशन के प्रदेश अध्यक्ष मोहिनी साहू, मितान धारा फाउंडेशन के ऑर्गेनाइजर और प्रमोटर। आप सब ला मोर जय जोहार हे। संगवारी हो, हमर संस्था में सुख दुख के साथी, बेसहारों का सहारा मितान धारा फाउंडेशन, जेमे आप सदस्य बन के सुख और दुख में हमर संस्था से सहयोग राशि ले सकथो। ये में अब हमन हा धनिष्ठा के नानी घर से विदा होवत हन, अउ सब कोई हा हमन ला विदा करे बर निकले हे। झोला झांगरी धर के एकदम तैयार हो गए हैं। चलो भगो यहाँ से, चलो भगो, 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 भगो यहाँ से। तो अब हमन विदा होत हन, तो धनिष्ठा ते रुकबे का? हैं? परमिशन नहीं मिला है संगवारी हो, अभी मुझे स्कूल से छुट्टी नहीं मिला है। हाँ, तो छुट्टी के लिए आप एप्लीकेशन लगा हस? हाँ, आवेदन पत्र। मम्मी के पास व्लॉग छोड़ दूँ मैं वीडियो बना के। हाँ, ठीक है, ऐसे। तो संगवारी हो, हमन खा डरे हन खाना पीना, अउ अभी बना है हलवा, धनिष्ठा मम्मी हा। हलवा। हलवा बना है, आप मन ला दिखा। हलवा बने हे, गाजर के हलवा, अउ धनिष्ठा सब बर निकालत हे गाजर के हलवा ला। बहुत टेस्टी है। वाह, बहुत टेस्टी हे कहाथे। इस सीजन का पहला गाजर हलवा। हाँ, मैं भी पहली बार खाऊं। मैं हा शुरू से भाई, बचपन से मोर आदत है, मोर दोनों बच्चा बर। हाँ। मैं भले केक नहीं लाऊं, लेकिन गाजर हलवा अपन हाथ से जरूर बना और ऐसे ना केक बनाती थी मम्मी। हाँ, केक बनाती। कभी कभी परिस्थिति ऐसे हो जाथे कि ते मन से करना चाहबे त नहीं कर सकस, है ना? तेकर कारण बच्चा मन ला मैं हा ए गाजर में सूजी मिला के ओकर हलवा बनाओ और ओला केक बनाओ। केक के सांचा में जैसे एक कटोरी रख के, फिर कटोरी रख के केक बना के डबल लेयर, ट्रिपल लेयर, ओला कटवाओ मोर लइका मन ला मैं हा। अच्छा। हाँ। तो रजिस्टर जानते कैसे? हाँ, मैं बचपन से वही काटती हूँ, मैं तो अभी अभी काट रही हूँ सब। बनाना जानता है इसका क्या? नहीं बनाना, एक बार बस बनाओ, मैं अभी तक और इतना पसंद, मैं 1 किलो गाजर और आधा किलो सूजी बनाते हो ना, पूरा बच्चा झूमतिस, जैसे आज झूमे रहिस ना, पूरा बच्चा, नहीं आंटी के हाथ के गाजर के हलवा, जैसे भी बने, जैसे भी बने। एकर फ्रेंड मन अभी भी तारीफ करथे, अब तरस गे आंटी तोर हाथ के गाजर हलवा खाए बर करके। अब ना धनिष्ठा, मम्मी से फोन में बात कर लेबे, रेसिपी पूछ लेबे। नहीं, ये तो दूध वाला हरे, मैं हाँ, एमे नहीं डाले हूँ। सूजी नहीं डाली है मम्मी इसमें। पूछ लेके ना धनिष्ठा वहाँ बनाही, है नी? जरूर, जरूर। तो हम मन लेवत हन गाजर के हलवा के आनंद। ओ मैं आ हूँ मोर समधिन घर, अउ मोर समधिन ह मोर लुगरा देवत हे, अउ कहात हे, ते मोर मइके, मैं तोर मइके कहा, देखे, मइके के चिन्हा के लुगरा देवत हवे। समधिन हमला लुगरा देवत हे भाई। मया दुलार ला बनाए रखबे भाई, अइसने। एकदम मया दुलार बने हवे। बिल्कुल, बहुत जरूरी है मया दुलार। देख ना वही देख। अउ धनिष्ठा कहाँ गे? है? ये कैसे दिखत हे वो? हैं? ये धनिष्ठा के बचपन के याद है। हैं, ले बता तो भला। हमार मम्मी 500 रुपया दी। हाँ, आय? 500 रुपया दी। आधी ल दे देना। नहीं तो उनको भी मिला है। दोनों जने चलो वापस करो। हाँ, सही बात। तो संगवारी हो, अभी बजत हे रात किन के 12, अउ हमन ये पहुंच गे हन अब दुर्ग। हमन गे रहेन धमतरी, अउ अपन बहू के भाई के बर्थडे में हमर समधिन घर। अब ये पहुंच गे हन हमन दुर्ग पुलगांव। तो संगवारी हो, हमन पहुंच गे हन अपन घर दुरुग। अउ ये देखो, मोर बर बिस्तर लगात हे धनिष्ठा हा नीचे में। अब हमन सब झन ला गुड नाइट संगवारी हो। तो शुभ रात्रि, हमन पहुंच गे हन घर संगवारी हो। अउ हमन अभी रात के बजत हे 12:30। तो हमन हाथ गोड़ ला धो डरे हन अउ सोए के तैयारी, थोड़ा सा मोला धूल से एलर्जी हो गे हे, तो सोए के तैयारी चलत हे। तो आप सब झन ह बने रहू हमर ब्लॉग में। अउ जेन जेन मन ह मोर बहू के यूट्यूब चैनल धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग ला अगर सब्सक्राइब नहीं करे होहू, ते जल्दी जल्दी सब्सक्राइब करहू। और मोर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट में हमर एक नवा कॉमेडी वीडियो आया हे, जरजुड़हा भांटो, जेमे धनिष्ठा भी काम करे हे। बिक्कट सुंदर नाटक हे, कॉमेडी वीडियो हे। काबर जाड़ के मौसम हे, ठंडक मौसम हे, तो ठंडा का मौसम ला देखते हुए हमन वीडियो बनाहन। तो आप जम्मो झन हा मोर वीडियो ला देखहू जरूर, कॉमेडी वीडियो ला, और मया प्यार दुलार दुहू। और जे मन मोर बहू के चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन सब्सक्राइब करहू और कमेंट करके जरूर बताहू आप मन ला हमर मन के वीडियो कैसे लगथे। तो मिलथन नया वीडियो, नया ब्लॉग में, तब तक शुभ रात्रि, गुड नाइट, जय जोहार।